कैसे कैसे लगाए हवय? हैं? निकलत नहीं है। भाग गा, जर जबी। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नवा वीडियो में तुहर मन के स्वागत हे संगवारी हो। अभी मैं देखत हूँ सीरियल दिया अउ बाती। देख डरे, जलाबे कतका टाइम दिया बाती। शाम टाइम जलाहूँ दिया बाती ला। अभी देखत हूँ दिया बाती के। हाँ, अभी देखत हूँ, अभी मोला सर्दी धरे त नाक बोहावत हे बिकट। हाँ। सुर सुर करत रेवतिया गे हूँ के। हाँ। नाक तो नहीं बोहात हूँ। बोहात हे ना। सुर सुर तीरत हूँ के। सुर सुर करत हूँ संगवारी हो। सर्दी गोली बता दे कागज। का कंपनी का अच्छा रहिथे कि? हाँ, जल्दी माड़ जाए तैसे। है ना? रेमटी आदमी मन ला रेम धरबेच करथे। चुप। है ना? हाँ, महूँ ल सर्दी खांसी धर दिस संगवारी हो। खांसी बस अभी तक हवच हे। अभी तक खांसत हवं, लेकिन नाक नहीं बोहाय मोर। एखर जैसे नाक बोहाथे एखर। ना सर्दी हो। अउ हवा म सोबे? हवा म त। हवा म नहीं सो, हाँ भाई, मैं पाछे कोती सोथों, तेन म हवा म गिथच। तो का स्पीड कर, हवा म कैसे हैं? पूरा नाक बोहाइल चालू हो जाथे। संगवारी हो, मैं जात हूँ आज, कल दिवाली है, कल दीपावली मनात है कि नहीं तुहर डहर? हमर डहर तो कलो मानही, परसों मानही, 2 दिन ले दीपावली हवय। ओखर बाद हमर गांव के साहू पारा के मन ओसनेच मनाथे, एक दिन बाद मनाथे। हमर पूरा गांव भर मना डरबो, लेकिन ओमन नहीं मनावय। हाँ, आधा झन मन ओसने मनाथे। सही म? कोती दीपावली के का बोलथा, एकादशी के आत ले, गन्ना तिहार के आत ले। तो फटाका फूटहीच, जानत हूँ। लेकिन मेन लक्ष्मी पूजा ल मानथे। हाँ, तो लक्ष्मी पूजा ल कहत हूँ। त नहीं, लक्ष्मी पूजा ल मनाथे का, वही दिन है ना? लेकिन खाना पीना रहिथे नहीं परिवारे परिवार म, तेन ल आन दिन करथे का, लक्ष्मी पूजा ल करथे वही दिन का। हाँ। त खाए पिए बर बलाथे। हाँ, अपन परिवार मन ला नहीं बुलाथे, ए पारा के, ओ पारा के, अपन पूरा पारिवारिक, है ना? तुमन नहीं बुलाहू? हाँ, खाए पिए नहीं बुलावा? कोन हा ही, सब अपन अपन घर म खाए रहिथे, त बने रही तभोच ले एक दूसर के नहीं जावे आवे। बलाबे तभोच ले नहीं आवे। खाए न अपन घर म अइसे कहिके त, सहीच म कहिथे। तभो ले अपन नियम ला अइसे आना जाना। जाबे बलाबे, लेकिन आवा नहीं, खाथन घर म, कान पेट म खाबो नहीं से कहिथे त, सहीच म कहिथे। तभोच ले। हरेली तिहार म बलात रहे, तभोच कोई नहीं आत रहिस। हाँ। हमार गाँव आथे भैया, सब घर हमार परिवार परिवार जैसे खाथन पीथन नहीं चलत हवय, तब बनथे लेथन। कतको खाबे अपन घर म तभोच ले अपन थोकन खा ले, तनिक एक कौरा, दू कौरा खा के। कहा था, एक कौरा, दू कौरा, ओमन कही त, कोन पेट म माही? कोन पेट म माही? तुहर मन जाना, हमर घर इसने चलथे। संगवारी हो, आज धनतेरस के दूसरइया दिन हे आज। अलग-अलग सुरहुत्ती कथे आज, है ना? आज सुरहुत्ती कति खाओ, ढांके जा रही थी, तेना 4 रुपया पैसा कमा के आ रही थी। सुरहुत्ती में जाथन संगवारी हो, कल जो हर दीपावली है, तो आज फटाका लाहूं, दू चार ठा मिर्ची उर्ची फटाका फोड़बो उड़बो। टिकिया फटाका देखत पर बंदूक लाहूं, ढांय ढांय गोली मारूं। ना, बंदूक नहीं चलाना। का? टिकिया फटाका फोड़ सकते हैं। कोई ला हार्ट अटैक आ जाए तो बंदूक नहीं लगा दे। ए, तो प्लास्टिक के ला। नहीं, भांचा बर, भांचा तोर बर लाहूं गा। का चीज लाहूं? बंदूक। का चीज गा? बम लाबे के। टिकली फटाका फूटत नहीं है। वो कई खेप मारथे पत्थर म कुचर कुचर के तो। हाँ। ले देख फूटथे। संगवारी हो, मैं जाहूँ अभी जरहा गांव तरफ, का का लाहूँ तेला देखाहूँ संगवारी हो। हाँ, मोर बर का लाहूँ? ठेंगा। दबा के ठोको लाइक और सब्सक्राइब। मोर बर ना या लहसुन फटाका लाबे हैं। हाँ, एक खड्डा का बारे थे। धर पटाक कहिथे हमर एती। 10 रुपया मिलथे ना, 5 रुपया भी मिलथे। हाँ, धर पटाक। इनकर दुकान है ना, तुम्हारे स्कूल में के दुकान में रही सब है? हऊ में? 10 रुपया मार कोती फ्री में देत रहिस फटाका, फ्री में देवत रहिस दीपावली बर। वो खई के संग में रहिस, पन्नी में चिपके रहिस। किट कैट वाले अच्छा तगड़ा रहिथे। 5 रुपया में देथे। किट हाँ, पर सुद्धा खाई अच्छा रहिथे ना। है ना? 5 रुपया में देथे, देख। किट कैट वाले। का किट कैट वाला? काला किथे? किट कैट। नहीं जाना मैं। वो तो अच्छा रहिथे। संगवारी हो, मैं फाइनली ला डरे फटाका, ये देख लो। संगवारी हो, थोड़ेच कने, लेकिन जौहर महंगा हो गे, अभी सीजन में बहुत महंगा चलत हवय। त अभी थोड़ा थोड़ा ला। ए देख कलर, लाली कलर के पेंट, अगर लाली नहीं होही तो वापस करहूँ कि हम एला लहूँ किहिसे। 150 रुपये के तो ही हो। पेंट वाला। ये देख, आज अभी खोल के देखे हो, लाली कलर। अउ दोहा देख, मस्त वाला फोड़त हे फटाका। कस के दबा, दबान कस के। ले गा तैं, ले तो कैसे ना वाला फटाका। ले तैं फोड़ गा। कस के हे करे करना गा। कस के पटक। डेरी हाथ में पटकथे कनवा, जौनी हाथ में पटक ना। हाँ, ऐसे भड़ाक ले होइस ना एकदम। ऐसे। है ना? रात के का फकला जलाबो? लगा के। दे अनार दाना 100 वाला है, दे 50 के, दो 70 वाला ये। देख तो फोड़ के राई, ये 50 वाला है। लगा दो। एकर गोली संगवारी हो, एकर बंदूक के। हैं? फोड़ डरबे? देखा, मैं फोड़ दूंगी। फोड़ डरबे के तैं? कैसे कैसे लगाए हवय? हैं? निकलत नहीं। तो उसने छेगा वो। काई? अनारदाना। रुक, मैं बना। अनारदाना। देख, कुकरा फटाका अच्छा होगा। कौन है? कतना रेट हे गा? ओमे आने आने रेट लगाथे। एक झन अउ मन ह यही 100 रुपया, अउ झन मन ह 80 रुपया, अउ 70 रुपया। त तैं के रुपया में लाने हे? ए 70 रुपया के। एके ठक वही बस। बढ़िया, इसमें तो अच्छा रहिथे। अउ दो 50 वाला हे। अउ दे का फटाका दे हे? चक्री हे। कोपरा हे। चक्री हे। कोपरा फटाका कहिथे हमर कोती। चक्री। हाँ। ये सुरसुरी हे। ये यही हम बोलते हैं। सुरसुरी फोड़थस ना तहूँ? नहीं फोड़ा। नान नान हे, हाँ, अच्छा बात। ये हमें फोड़ने वाला रात। त कइसना वाला ल फोड़बे? हम तो बड़े वाले फोड़थन। ए, हैं? ऐसे करके फोड़े, हाँ। बड़े वाले। अभी ये। भाग गा, जर जबी। ओसना म आवाज नहीं दे भाई, ओकर ले पथरा म पटक के फोड़ते न अच्छा दिखे। टिकिया फटाका हे। फुस फुस होवत हे। देख नहीं, दिखत हे को ठक? हाँ। हैं? हाँ। संगवारी हो, देख मोर बर का फटाका लाने हे, मैं बता।